तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल परी सीजी ब्लॉग म आप मन के स्वागत हे अउ जोहार हे। तो संगवारी हो, ए करा मैं सउत भिड़ गे हौं जाला माटा निकाले बर, जो कि रूम मन के निकालत रहेंव संगवारी हो जाला माटा ला, अउ बचे रहिसे किचन। तो बस किचन में ही बस मैं हा जाला माटा निकालत हौं, है ना। तो चलो आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। देखो मैं निकालत हवं जाला माटा, है ना। ओ हाँ संगवारी हो, जेमन फर्स्ट बार मोर ब्लॉग चैनल में आए हा, ते मन मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो। ओ हाँ संगवारी हो, साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुलाहू। त हेलो संगवारी हो, जाला माटा निकाले के बाद ए करा मैं बना चुके रहेंव चाय। तो मरावी जी करा बात करत करत हमन पियत रहेन दुनों कोई ए करा चाय संगवारी हो, साथ में वीडियो भी बनात रहेंव, है ना। तो कुछ कुछ बात करत रहिसे, जेमा मोला बहुत हंसी भी आत रहिसे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, वीडियो लंबा हो जाथे, क्योंकि मैं ह वो सब बात ला एकदम स्पीड में कर दे हौं, म्यूट में कर दे हौं, काबर कि बहुत लंबा हो जाथे संगवारी हो वीडियो, तेकर सेती मैं ह ज़्यादा लंबा वीडियो नहीं बनाए, है ना। तो चलो साथ में आप मन बने रहो। फिर ए करा मैं किचन में आ गे हौं संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा। अउ मरावी जी जाने वाला रहिसे ड्यूटी, तेकर सेती मैं नहा धो के बनाहूँ कहत रहेंव, लेकिन मरावी जी कहत रहिस, "नहीं, मोर बर पहले बना दे परी, ओखर बाद तैं अपन ओके आराम से झाड़ू पोछा लगात रहिबे।" इसी के मैं बोले, "चल ठीक है," बोल के मैं चीला रोटी, जैसे कि आप मन देख सकत हा संगवारी हो, अउ रात कन के सब्जी बचे रहिसे चुरचुटिया, वही में ही मरावी जी ला मैं ह दे दे रहे हौं, है ना। तो आप मन देख सकत हो संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, आप मन सोचत हो कि दीदी कैसे कान में डाले हे, कि त सुबह सुबह ले मोला ठंडी भी लगत रहिसे, कान में थोड़ा बहुत भी हवा जाथे संगवारी हो, मोला सर्दी वर्दी पकड़ लेथे, जल्दी से मोला बुखार भी आ जाथे। तेकर सेती मैं अपन कान ला बचात हूँ, ताकि एमा हवा मत आए कहिके। तो चलो संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में बने रहू अउ वीडियो ला पूरा लास्ट तक देखो, तो आप मन ला समझ में आही संगवारी हो, है ना। तो चलो आप मन मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो मरावी जी बर होवत हवय रोटी रेटी, काबर कि बन चुके रहिसे, तो बोलिस सीधा तो तीन ठी होही दिया, दो या तीन, तो लेके आबे परी इसे कहिके, त मैं ओकर वेट करत हौं संगवारी हो। अउ बने के ओकर बाद साथ में ही लेके जाहाँ बोल के, है ना। तो आप मन देख सकत हा संगवारी हो, गरम गरम बना दी चीला। हाँ। संगवारी हो, मरावी जी तो खा ले रहिसे, ओकर बाद मैं खात हौं। एकरा सब्जी मा सब्जी अउ चीला खात रहेंव मैं ह। एकरा ओकर बाद फिर से मैं काम मा लग जाहाँ कहिके। तो संगवारी हो, चीला रोटी खाए के बाद फिर से मैं लग चुके हूँ किचन के काम मा। काबर कि संगवारी हो, मोला किचन के काम बची रहिसे, त वही काम मैं करत हूँ, किचन के काम। मैं सोचत रहेंव कतना टाइम मतलब कि फ्री हों किचन के काम, मतलब कि संगवारी हो, पूरा कि सप्ताह भर नहीं आवे ना, घर चले जाथन छुट्टी मा, तो का होथे संगवारी हो, ओमा पूरा जाला माटा वगैरह हो जाथे, तो वो सब ल भी साफ सफाई करना रहिथे, अउ जो थोड़ा बहुत रहिथे, ओहू ल भी साफ सफाई करना रहिथे, है ना। एकर सेती जब भी आथों घर ले, तो मैं हा किचन के सफाई अउ सबे तरफ के सफाई करना मोला पसंद है संगवारी हो। जाला माटा दिखथे तो मोला मजा भी नहीं आए, मतलब कि अच्छा नहीं लगे, है ना। नहा धो के मैं रेडी हो चुके हूँ, अउ मैं जाथों किचन की ओर, है ना। किचन में चढ़ा दी हूँ उबाले बर झुरगा ला। ये देखो, अब क्लीन होए के बाद कुछ इस तरह से देखो संगवारी, मस्त जगह फिट हो गई है, है ना। क्योंकि काफ़ी जगह बच चुकी है, अब पूरी मतलब बनाना है, तो मस्त आराम से कर बना के सब्जी वब्जी काट के मस्त पूरा कर दूँ, ठीक है। तो ठंडी के दिन भी आ गई, बोल के मैं ऊपर में ही कर दिए हूँ, नीचे मस्त बैठे सब्जी वब्जी काटूँ के, क्योंकि मैं बनात रहेंव संगवारी हो, एक करा बैठ के, है ना, मरावी जी वो करा बैठे रहिस, अब एक करा भी बैठ सकत हे मरावी जी के साथ साथ। तो चलो, मैं जल्दी फटाफट खाना सब्जी बना लेथंव। तो चलो संगवारी हो, फटाफट थोड़ा देर बाद मिलबो, अउ मैं कर लेथंव खाना पीना के तैयारी, तो मिलबो थोड़ा देर बाद। अरे संगवारी हो, झुनगा उबाल के रख चुके हंव, टमाटर काट चुके हंव, अंडा बैठा चुके हंव। और ऐसे मस्त सब्जी है। ये देखो। ये है ना, तो चलो, मोर ब्लॉग में ऐसे ही बने रहो। हाँ संगवारी हो, फर्स्ट बार देखा तो मोर ब्लॉग में लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और वीडियो शेयर कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो। तो चलो, ब्लॉग में आप ऐसे ही बने रहो संगवारी हो। संगवारी हो, शाम के टाइम हो चुके, लगभग 6:30 हो गए और मैं दिया बत्ती कर चुके हंव, मैं किचन में आ गे हंव, मरावी जी भी आ गए हैं ड्यूटी ले और मैं बनावत हंव चाय। तो चलो, मोर ब्लॉग में आप मन बने रहो। तो संगवारी हो, चाय चढ़ा चुके हंव मैं, आप मन देख चुके हो। तो संगवारी हो, बस देखो, मरावी जी का लाए हे बाजार से। का का सब्जी लेके आए हो? अदरक नहीं लाए हो? और मिर्ची, अदरक? भाजी भाजा जाथे ना। तो चलो संगवारी हो, आप मन ल बता का का सब्जी लाए हे मरावी जी ह। तो ये देखो संगवारी हो, लाल भाजी लाए हे, अउ मूली लाए हे, आलू लाए हे, अउ मिर्च, ये दे मूली। मूली भाजी, मोला मूली भाजी बहुत अच्छा लगथे संगवारी। मैं मूली भाजी खाना बहुत ज़्यादा मात्रा में पसंद करथंव। मिर्ची, आलू, टमाटर और देख सीताफल, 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 सीताफल नहीं क्या, सीताफल। अउ के ठो लाए संगवारी हो, पता है? एक ठो 5 रुपया मिलिस त मरावी जी 10 रुपया म तीन ठो लेके आए हे, त बोलिस होही 10 रुपया म दे तीन ठो बोल के, त ये देखो संगवारी, मरावी जी 10 रुपया में लेके आए हे, मतलब केला। अउ मैं तो नया मान चुके हंव, एक बार अउ लेके आ रहिस त, तो अभी अउ लेके आए हे, एला खरीद के लाए हे, ओला खरीद के लाए हे। तो आलू हे, टमाटर हे, मिर्ची, बस अतने तक हे संगवारी हो। मैं एला फटाफट जमा लेवत हंव। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतने तक ही रही संगवारी हो। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगे तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और अच्छा लगे तो बेल आइकन भी बजा दो। नहीं संगवारी हो, अगर फर्स्ट बार दिखत रहे जाके मोर चैनल फटाफट से सब्सक्राइब कर लो भाई। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।